ओ लग्गी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घुखतन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना ओन्टे कत्थडंडी बचतओन। आ कत्थडंडी गही नामे हिके जोड़ी पेल्लो और ई जोड़ी पेल्लो कत्थडंडी जे रई इदिन मुजुरका दौले कुजुरस टूड़का रअदस और ई कत्थडंडी जे रई ईद मुन्ता पूँप झुम्पा कत्थडंडी पुथी ती होचका रई। हाँ, एरा जोड़ी पेल्लो कत्थडंडी जे रई इदिन सहायक आचार्य गही 1 टू 5 गही सिलेबस नू सज्जका रई। हाँ, तो ईद निमा गे नलख चिओ सहायक आचार्य गही परीक्षा गे संगे संगे इदिन बीए जोखा अरा एमए जोखा नू हूँ सहड़ा चिओ। मना अंगी बरना उल्ला नू कंपटीशन नू हूँ इदिन सआ अंगनर, आंगे ना आ बेड़ा नू हूँ ईद नलख चिआ अंगी। और हुरमी ती दव कत्था का नाम कुँड़ुख़त हिकदत तो कुँड़ुख़ नू जे कत्थडंडी गुट्ठी रई अदिन नमन अख़ना अकय चाड़ रई। एन्देर ना का डंडी नू, कत्थडंडी नू एन्देर रागे रई, एन्देर रस रई, एन्देर छंद रई, अलंकार रई, अदिन नमन अख़ना अकय चाड़ रई। आंगे ना नाम आ चड्डी हूँ कत्थडंडीन अख़ा अंगदत। हाँ, तो नेखय परीक्षा गुट्ठी रई, आर गे तो बग्गेम नलख चिओ, मुदा नेखय परीक्षा गुट्ठी मल्ला, आर गे हूँ सहड़ा चिओ का, मतलब कुँड़ुख़ नू हूँ एन्ने दव दव कत्थडंडी गुट्ठी रई। हाँ, तो देरी मल ननर की नाम ई कत्थडंडीन मुंजबारे अख़ओत। हाँ, तो एरा कत्थडंडी ई लेखा रई। जोड़ी पेल्लो यानी कि प्रेमिका, यानी कि तंगआ हम उमर ता प्रेमी प्रेमिका गही कत्थन इसन बाचका रई, लेकिन जोड़ी पेल्लो बाचका रई, यानी कि कुकोय संगनी गही कत्था बाचका रई। तो जोड़ी पेल्लो यानी कि हम उमर ता संगे पेल्लो, लेकिन ई मझी मतलब ख़ोख़ा नू अख़ोत का ई कत्थडंडी नू एन्देर कत्थन बाचका रई। हाँ, तो देरी मल ननोत और नाम कत्थडंडीन बचओत। हाँ, एरा कत्थडंडी ई लेखा रई। नीकइम बअनर नीन एंगन एदगा नंजकी, नीकइम बअनर नीन एंग्है उज्जनन बुड़ा बाचकी, एंग्है ख़न्न नू नलर दरा उच्छिन हूँ मंजकी, मुदा पुना ताले चिचकी, एंगा निंग्है लोला घोख ती, जोड़ी पेल्लो मन्ने मला बाचकी। ईरनुम ईरनुम एंग्है ख़न्न ता आ सुभना बिल्लिन उच्चा बच्चिया। ख़ीख़िल नुक्करा अरा असरा ख़च्चिया, लोला रागे एंग्है छछलेम उरखा केरा, जोड़ी पेल्लो मन्ने मला बाचकी। नू हुरका खोप्पा ती उरखर बरचकी, एंग्है उज्जनन ओन्टे बटगी कमचकी, अइय्या पाड़की, नलकी, बीचकी, अक्कु आ तीन ना तुंगुल ती इजकी, जोड़ी पेल्लो मन्ने मला बाचकी। लोला ओनका एन निंगन जम्बू झरिया बुझुरकन, निसवारकन अक्कु अरा बिड़ना चमचम निंगन अक्कन, निंग्है लोला जोड़ी पेल्लो झरा लेखा रहचा, उंगुड़ धरचकी रहचा, एकसन बोंगा केरा, जोड़ी पेल्लो मन्ने मला बाचकी। अक्कु एन पाड़ोन चींख़ुर एकासे पाड़नर, अक्कु एन कालोन बिद्दुर एकतरा कानर, ख़ीख़िल मला, नीन मला, सुखे मला, संगे ने ननू। मुदा सस्ती गा एंगने खरा रिझती भेजा बेचो, मुदा सस्ती गा एंगने खरा रिझती भेजा बेचो, जोड़ी पेल्लो मन्ने मला बाचकी। तो एरा कत्थडंडी ई लेखा रई, कत्थडंडी गही भावन नाम अक्कु अख़ोत। हाँ, एरा नीकइम बअनर नीन एंगन एदगा नंजकी, नीकइम बअनर नीन एंग्है उज्जनन बुड़ा बाचकी, एंग्है ख़न्न नू नलर दरा उच्छिन हूँ मंजकी, मुदा पुना ताले चिचकी, एंगन निंग्है लोला घोख ती, जोड़ी पेल्लो मन्ने मला बाचकी। एरा, इसन प्रेमी प्रेमिका गही कत्था रई, अन्ने पता लग्गा लगी। ख़ने कुक्कोस जे रअदस, आस यानी कि प्रेमिस जे रअदस, प्रेमिकन बआ लगदस, का नीकइम बअनर, यानी कि आलर निंग्है एंग्है लोल्हा, मतलब निंग्है और एंग्है मझी जे लोला रई, अदिन नीकइम बअनर नीन एंगन एदगा नंजकी, नीकइम बअनर नीन एंग्है उज्जनन बुड़ा बाचकी, यानी कि आलर बअनर मला नेकअनुम जुड़ी संगे, मतलब संगे संगे खासकर कुक्को कुकोयरिन संगे एरर की आलर एन्देर जुड़ी पेल्लो जुड़ी जोखस दिम बुझुरनर, चाहे आद रिश्ता भाई बहिन गही के, चाहे कुक्को कुकोयर गही, यानी युवा समय एन्ने मनी का अदिन आलर एरा सहा पोलनर, अदिनुम इसन बाचका रई का नीकइम आलर जे ईरका रहचर नम्है संगे रअनन आर बअनर का नीन एंगन एदगा नंजकी, नीकइम बअनर नीन एंग्है उज्जनन बुड़ा बाचकी, आलर बअनर का नीन एंगन मलदव नंजकी, नीकइम बअनर का नीन एंग्है उज्जनन बुड़ा बाचकी, नीन एंग्है जिनगी नू बरचकी और एंग्है जिनगी ता जे दव डहरे रहचा, अदिन नीन मलदव नंजकी। मंजकी एन्ने आलर बअनर, हाँ, एंग्है ख़न्न नू नलर दरा उच्छिन हूँ मंजकी, नीन एंग्है जिनगी नू बरचकी और नीन एंग्है गने दव मलदव नंजकी और उच्छर की नीन किरकी, मुन्दा पुना ताले चिचकी एंगा निंग्है लोला घोख ती, यानी कि पाड़ुस इसन बआ लगदस का एंग्है ख़न्न नू नीन बरचकी दरा उच्छिन हूँ मंजकी, नलकी बीचकी दरा उच्छिन हूँ मंजकी, यानी उच्छकी हूँ किरकी, मुन्दा एंगा गे नीन पुना ताले चिअर की किरकी, नीन एंगा गे लोला घोख ती, यानी कि नीन प्रेम ती एंग्है गुसन बरचकी और आलर गही बअना कत्था रई का आर दव मलदव हुरमी किसिम गही बओर, मुन्दा नीन एंग्है जिनगी नू बरचकी और एंगा गे पुना ताले चिचकी, एंगन आल उज्जा गे सिखाबाचकी का आलर एकासे उज्जनर बिज्जनर, आलरिन एकासे ख़ीख़िल राजी नू उज्जना रई, आ कत्थन नीन लोला गही रूपे नू बरचकी, प्रेम गही रूपे नू बरचकी, प्यार गही रूपे नू बरचकी और एंग्है जिनगी नू नीन उन्दुरकी, एन्ने लेखा पाड़ुस बआ लगदस जुड़ी पेलो मने मला बाचकी, यानी नीन एंग्है जिनगी नू मल बरचकी, लेकिन नीन एंगा गे अनय दव डहरे ईदकी, अनय दव डहरे नू एका गे एंगन मुड़ियाचकी, एन्ने लेखा पाड़ुस बआ लगदस, हाँ। ईरनुम ईरनुम, ईरनुम ईरनुम एंग्है ख़न्न ता आ सोभना बिल्लिन उच्चा बच्चिया, यानी कि देखते ही देखते मेरे ख़न्न का, मेरे आँख का जो रोशनी है उसको तुम ले गई। एन्ने लेखा पाड़ुस बआलदस, ईरनुम ईरनुम पता मा लग्गिया का नीन एंग्है जिनगी नू एका उल्ला गेच्छा मंजकी किरकी, यानी कि ईरनुम ईरनुम एंग्है ख़न्न ता आ सोभना बिल्लिन उच्चा बच्चिया, यानी कि एका उल्ला नीन एंग्है जिनगी नू बरचकी और धीरे धीरे चइल किरकी एंग्है जिनगी नू, एन सोचआ हूँ मा सोचका रहचकन का नीन एंग्है जिनगी ती गेच्छा चइल कालोय, मुदा ईरनुम ईरनुम नीन एंग्है जिनगी ती गेच्छा चइल किरकी और एंगा गे पता हूँ मल लग्गिया, एन्ने लेखा पाड़ुस बआ लगदस, हाँ। ख़ीख़िल नुक्करा अरा असरा ख़च्चिया लोला रागे एंग्है छछलेम उरखा केरा जुड़ी पेलो मले मला बाचकी, यानी कि ख़ीख़िल नुक्करा एका बारी नीन एंगन अम्बर की किरकी, मानी कत्था हिके नीकइम लोला चोन्हा नेख़ाइम गने नन्नर और आर बिखरारई काली, आद बिछड़ारई काली होले एकन्ने लग्गी, अदिन आ आलस चाहे आ आली दिम अख़आ ओंगी, नेख़य जिनगी नू एन्ने लेखा घटना बितरकी रई। और अक्कुन ता जे युवा पीढ़ी जे रई, आर नेख़ाइम जिनगी धर्मेस नेकआनुम जनम करम चिअदस, तो आर गे ओन्टे जिया चिअदस का ओन्टे जिया चोअर की नन्ना जिया नू उक्की। आ कत्था नुम इसन बाचका रई का जुड़ी पेलो एका बारी पाड़ुस गही जिनगी नू बरचकी रहचा, मतलब दव ले रहचा, मलदव ले रहचा, मुदा एका बारी आद आसिन अम्बर की केरा, आ बारी आस गे एन्देर लग्गिया। ख़ीख़िल नुक्करा अरा असरा ख़च्चिया लोला रागे एंग्है छछलेम उरखा केरा, यानी कि आद अम्बिया के केरा एंगन एका बारी, आ बारी एंग्है एन्देर ख़ीख़िल नुक्करा केरा, एंगा गे नी हूँ मल्ला, एंग्है ख़ेड्ड कीतले ख़ीख़िल जे रई आद नुक्करा केरा, एंग्है सहड़ा ननुर नी हूँ मल्लर, एन्ने लेखा पाड़ुस गे लग्गिया। और आ कत्था नुम आस बआ लगदस का लोला रागे एंग्है छछलेम उरखा केरा, यानी लोला एंग्है प्रेम जे रहचा प्रेमिका गही प्रति, आद एकासे उरखा केरा, आद एंगा गे पता हूँ मल लग्गिया, जुड़ी पेलो मने मला बाचकी, यानी नीन एंग्है जिनगी नू मल बरचकी, एन्ने बआ लगदस, हाँ। नूख़ुर का ख़ोप्पन ती उरखर बरचकी एंग्है उज्जनन ओन्टे बटगी कमचकी, यानी कि नूख़ुर का, यानी छुपा हुआ, यानी कि एन्देर बओत झुंड ती नीन उरखर की बरचकी, एंग्है जिनगी नू नी हूँ मल रहचर, बअना गही कत्था का एंग्है जिनगी नू लोला ननुर नी हूँ मल रहचर। अन्नु नीन पता मला एका जुती बरचकी, नूख़ुर का ख़ोप्पा ती, यानी कि ऊख़ा डहरे नू नीन बिल्ली नना गे बरचकी, एंग्है उज्जनन ओन्टे बटगी कमचकी, यानी एंग्है जिनगी नू लोला एन्देर मनी, चोन्हा एन्देर मनी, एक दूसरे ता दुखे तकलीफ जे एन्देरा मनी, अदिन खट्टा नखरआ गे नीन बरचकी, अइय्या पाड़की, नलकी, बीचकी, अक्कु आ तीन ना तुंगुल ती इजकी, यानी कि एकासे लोला चोन्हा नन्नर की, आलर एकासे संगे रआ ओंगनर, एकासे जिया उल्ता कत्थन खटर नखरआ ओंगनर, जिया कया चाहे सुखे दुखे हुरमी लेखा कत्थन आलर एकासे खट्टनर और एकासे मतलब आलर रआ ओंगनर तंगआ जिनगी ता कत्थन मतलब एड़ झना मनर की एकासे खट नखरनर और एकासे रअनर आ कत्था नुम इसन बआ लगदस अक्कु आ तीन ना तुंगुल ती इजकी, यानी कि एका बारी एन निंगने लोला नंजका रहचकन आ बारी नाम एकासे रआ लक्कत। अदिन नीन एन्देर एंगन तिंगकी और आ तीन ना तुंगुल ती एंगन इजकी लोला एन्देरा मनी लोला गने आलर एकासे रअनर। अदिन नीन तिंगकी और एंगन आ तुंगुल ती इजकी, यानी कि मतलब एंगन आ प्रेम ती एन्देर परिचय नन्ताचकी एन्ने लेखा पाड़ुस बआलदस, हाँ। जुड़ी पेलो मने मला बाचकी। लोला ओनका, एन निंगन जम्बू झरिया बुझुरकन, निसवारकन अक्कु आ बिड़ना चमचम निंगन अक्कन। यानी कि लोला ओनका, एन निंगन जम्बू झरिया बुझुरकन, यानी कि प्रेम एन्दरा मनी, प्रेम ननूर गने जिनगी भर रअना एन्देर मनी, अदिन एन निंग गने रअर की, संगे रअर की, निंग्है लोलन ख़क्खर की एन जे बुझुरकन, अदिन एन जम्बू झरिया लेखा, यानी कि जम्बू जे मनी तीन ना, और झरिया यानी कि झरना, झरिया गही मतलब झरिया गही कत्था रई का आद इवंदा निमन और इवंदा फरी रई। आ कत्था नुम इसन बाचका रई का लोला दिम इवंदा दव ले रई का निंग गने एन रअर की अदिन दव लेकन बुझुरकन मुन्दा निसवारकन अक्कु आ बिड़नन चमचम निंगन अक्कन, यानी कि लोला एन्दरा मनी अदिन एन हुरमी लेखा, हुरमी ती दव एन लोला नुम बुझुरआ लक्कन मुन्दा निसवारकन, यानी कि एन निसवारना, यानी कि मतलब निसवारना तो ओन्टे दुखी मल बओत इदिन, मतलब निंग्है प्रति जे प्रेम रहचा, अदी गही जे भरोसा, मतलब एन्देर एसरना बेसे आस गे लग्गा लगी, और नीन लोला रहचकी और एंग्है जिनगी नू बरचकी और दव मलदव कत्थन तेंगर की किरकी मुन्दा इसन लोलन जे रई, मतलब प्रेम को इसन ओन्टी बिड़ना ती जोक्खा नंजका रई, यानी कि बेड़ी गही जे रंप मनी, यानी कि बिड़ना उल्ला नू नीम एरोर का एकज्जु एरोर अज्जुम लूह ताका ती झिलमिल झिलमिल इथरई, अदिनुम लोला गने इसन जोक्खा नंजका रई का बिड़ना चमचम निंगन अक्कन, यानी लोला हूँ ओन्टे बिड़ना की चमचमरना लेखा रई। ओंघोन हुरमी युवा समय नू होरमर गे ओंघोन लोला चोन्हा मनी, और आलारिन मतलब लोला एन्दरा हिके अदिन आद तेंगर की काली, आदिम हिकदी हिके का नीन एंग्है जिनगी नू बरचकी और हुरमिन दव ले तिंगकी अरा चइल किरकी, मुन्दा नीन आ बिड़ना गही चमचम लेखा एंग्है जिनगी नू बरचकी और एंगन लोला गही महबन तेंगर की किरकी। हाँ, निंग्है लोला जोड़ी पेलो झरा लेखा रहचा, उंगुड़ धरचकी रहचा, एकसन बोंगा केरा जोड़ी पेलो मने मला बाचकी, यानी कि पाड़ुस इसन बआ लगदस का निंग्है लोला जे रहचा जोड़ी पेलो झरा लेखा रहचा, यानी कि झरा इसन निसा आबो आलोन इसन बाचका रई, इदिन घोखा ख़ने गा ईद निसा गही आलो मल्ली, मुन्दा इन्नेलन्ता बेड़ा नू आलर झरन हूँ निसा गही रूपे नू सेवन नना लगनर, अदिनुम इसन बाचका रई। का नीन झरन ओना ख़ने एकासे नसा ननी चिई, अन्नेम नीन एंग्है जिनगी नू बरचकी और एंगन लोला नन्ताचकी और उंगुड़ धरचकी और एकसन बोंगा केरा। यानी कि निंग्है लोला जे रहचा एंगन नसा बेसे मंजा और आद लोला नू एन लिंडरका रहचकन और आद उंगुड़ गे धरचकी रहचा, यानी जोक उल्ला गे धरचकी रहचा और आद अम्बर दरा एकसन बोंगा केरा, यानी कि नीन एंग्है जिनगी नू बरचकी लोला गही पत्त नू तिंगकी और अक्कुन नीन एंगन अम्बर की चइल किरकी, एन्ने लेखा पाड़ुस बआ लगदस। हाँ, अक्कु एन पाड़ोन चीख़ुर एकासे पाड़नर, अक्कु एन कालोन बिद्दुर एका तरा कानर, यानी कि पाड़ुस बआ लगदस का नीन एंगन लोला एन्दरा मनी, चोन्हा मनी, एन्देर मनी, मतलब ओन्टे आलस दूसर आली गने मेल प्रेम ननर की, ओन्टे जिया मनर की एकासे जिनगिन खेपनर, अदिन एन सिखरकन, मुन्दा अगर नीन एंग्है जिनगी नू मल हूँ बरचकी, मुन्दा नीन एंगा गे पुना ताली चिअर की किरकी रअदी, आगे ना अक्कु एन एंग्है जिनगिन, नीन एंग्है जिनगी तो किरकी, आगे ना एन निंग्है, मतलब तंगआ जिनगिन मल बुड़ाबअर की, एन निंग्है पुना डहरेन बेद्दोन, एन्ने लेखा पाड़ुस बआ लगदस, और बअदस का अक्कु एन पाड़ोन चीख़ुर एकासे पाड़नर, यानी कि नेख़ा नुम चीख़नन एरोर का आलर दिखावटी मल चीख़नर, मुन्दा ख़द्दर गही कत्था मल्ला इसन। कोहा आलर चाहे एकअम चेड़ा कुक्कोस चाहे चेड़ा पेल्लो अगर चीख़ी तो जिया नू एकन्ने दुखे रई, यानी आद बनावटी चीख़ी या मानी जिया ती चीख़ी, आ कत्था नुम इसन बाचका रई का अक्कु एन पाड़ोन चीख़ुर एकासे पाड़नर, यानी जिया उल्ते एगेन एंग्है जिनगी नू दव कत्थन चाहे दव डहरेन एन बेद्दना गही चिहुट ननोन, अन्ने लेखा पाड़ुस बआ लगदस। अक्कु एन कालोन बिद्दुर एका तरा कानर, अगर नेकआ नू मंडी बेद्दना रई और ऊखा रई, तो एन्देर आस यइद ननोस का एकज्जु एकज्जु एंग्है मंडी एड़पा रई, एकज्जु एकज्जु एंग्है मंडी गही डिगची रई, अदिन आलस एन्देर ऊखा नू हूँ बिद्दनुम आ डिगची गुसन अंड़सोस कालोस, अदिनुम इसन बाचका रई का अक्कु एन कालोन बिद्दुर एका तरा कानर, ख़ेख़ेल मल्ला, नीन मल्ला, सुखे मल्ला, संगे ने, ख़ेख़ेल मल्ला, नीन मल्ला, सुखे मल्ला, संगे ननो। यानी कि ख़ेख़ेल हूँ मल्ला एंगा गे, नीन हूँ मलकी, सुखे मल्ला, संगे ननो, यानी कि नीन मलकी, एंगा गे ख़ेख़ेल राजी मल्ला, मतलब एंगा गे ऊखा ऊखा लग्गा लगी, तो सुखे हूँ एंगन एन्देर संगे मल ननो, यानी बअनर मला का नीन दुखे रओय, होले निंगन ने हूँ सहड़ा मल ननोर, मुदा नीन अगर सुखे रअदय तो होरमर निंगन सहड़ा ननोर। एन्ने लेखन इसन बआलदस का एंग्है जिनगी नू अक्कुन एन्देर जुड़ी पेल्लो गही अम्बरका ती एंगा गे ख़ेख़ेल हूँ अम्बरा, और नीन हूँ मलकी ख़ने एंगन सुखे हूँ एन्देर संगे मल ननो, एन्ने लेखा पाड़ुस बआ लगदस, हाँ। मुदा सस्ती गा एंगन खरा रिझ ती भेजाबे चो, मुदा सस्ती गा एंगन खरा रिझ ती भेजाबे चो, जुड़ी पेल्लो मने मला बाचकी, यानी कि एरा सुखे हूँ दुखे रअदन एन, एंग्है जिनगी नू दुखे रई ख़ने सुखे हूँ एंगन संगे मल ननो, सुखे गा संगे मल ननो, मुदा दुखे जे रई आद एंगन खरा खिलपत चिओ, खरा सताबओ, और आद एन्देर एंग्है दुखे नू आद एन्देर रिझ ती एन्देर भेजाबे चो, अदिन इसन पाड़ुस जे रअदस आद आस बअना गही चिहुट नंजका रअदस, और ईद मानी कत्था हिके, एंड़ गोटंग आलर लोला चोन्हा नंजका ती एकासे बअनर और आर गही जिनगी नू एकासे लग्गी, अदिन आरिम अख़आ ओंगनर का ओंगोन लोला मंजका ती एकासे लग्गी और लोला गेच्छा केरका ती एकासे लग्गी और जिया नू दुखे रआ ख़ने एकासे लग्गी और जिया नू सुखे रआ ख़ने एकासे लग्गी। आ कत्थन नुम इसन पाड़ुस जे रअदस ओन्टे जुड़ी पेल्लो और जुड़ी जोंख़स गही मझिन ता कत्थन इसन बअना अरा तेंगना गही चिहुट नंजका रअदस, हाँ। तो एन घोखदन का नीम दव लेकन बुझुरकर रअन का ई कत्थडंडी नू पाड़ुस एन्देर कत्थन नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू युवा पीढ़िन विशेषकर तेंगना गही चिहुट नंजका रअदस। तो एन घोखदन का नीम एंग्है तिंका कत्थन दव लेकन बुझुरकर और एन हूँ घोखदन का एन पाड़ुस गही जिया उल्ता कत्थन निमन तेंगा अंकन, हाँ। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।